श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, हा व्हिडिओ तुमच्या समोर योगायोगाने आलेला नाही. स्वतः अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांच्या कृपेने हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला आहे. कदाचित आजपासून तुमच्या आयुष्यात एका नव्या आणि शुभ अध्यायाची सुरुवात होणार आहे. भक्तांनो, पैसा प्रत्येकाच्या जीवनात महत्वाचा असतो. आपल्या कुटुंबाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी आपण दिवस रात्र मेहनत करतो, पण अनेक वेळा अथक प्रयत्न करूनही आर्थिक अडचणी दूर होत नाहीत. पैशांच्या कमतरतेमुळे अनेक कामे अपूर्ण राहतात आणि मन सतत चिंतेत राहते. आजच्या या अत्यंत प्रभावी मंत्र जपामुळे श्री स्वामी समर्थांची कृपा तुमच्यावर हो अशी प्रार्थना आहे. श्रद्धा आणि पूर्ण विश्वासाने हा मंत्र जपा. मनापासून स्वामींना आपल्या इच्छा आणि अडचणी सांगा. स्वामींच्या कृपेने तुमच्या जीवनातील संकटे, अडथळे आणि दुःख दूर होवत. हा साधा मंत्र नाही, हा अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांचा दिव्य आणि शक्तिशाली मंत्र आहे. या मंत्राच्या जपामुळे अनेक भक्तांना सकारात्मक अनुभव आले आहेत. श्रद्धेने आणि नियमितपणे हा मंत्र जपणाऱ्या भक्तांच्या जीवनात आनंद, समाधान आणि सकारात्मक बदल घडू लागतात. जेव्हा तुम्हाला असे वाटेल की आता कोणताच मार्ग उरलेला नाही, तेव्हा स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवून हा मंत्र जपा आणि त्यांच्या कृपेचा अनुभव घ्या. चला तर भक्तांनो, अधिक वेळ न घालवता पूर्ण श्रद्धा, विश्वास आणि भक्तिभावाने आजच्या या पवित्र मंत्र जपाला सुरुवात करूया. ओम श्री अनंत रूपाय सर्व स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम श्री अनंत रूपाय सर्व स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम श्री अनंत रूपाय सर्व स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम श्री अनंत रूपाय सर्व स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम श्री अनंत रूपाय सर्व स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम श्री अनंत रूपाय सर्व स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम श्री अनंत रूपाय सर्व स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम श्री अनंत रूपाय सर्व स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम श्री अनंत रूपाय सर्व स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम श्री अनंत रूपाय सर्व स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम श्री अनंत रूपाय सर्व स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम श्री अनंत रूपाय सर्व स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम श्री अनंत रूपाय सर्व स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम श्री अनंत रूपाय सर्व स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम श्री अनंत रूपाय सर्व स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम श्री अनंत रूपाय सर्व स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम श्री अनंत रूपाय सर्व स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम श्री अनंत रूपाय सर्व स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम श्री अनंत रूपाय सर्व स्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते.
ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय
श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते. ओम श्री अनंत रूपाय
सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते।
ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते। ओम श्री अनंत रूपाय सर्वस्वरूपाय श्री स्वामी समर्थाय नमोस्तुते।